से मिले है खातिर आइल रहे घरवे में, ससुरा से मिले है खातिर आइल रहे घरवे में। ए सखी सैया हमारा धारा गइले रात नई हरवे में। ए सखी सैया हमर धारा गइले रात नई हरवे में। ए सखी सैया हमर धारा सखी फोनवा पकहे आवत बहानी करेला हो कामवा अचके में पूछली हला सहम से सखी के हमरो नाम। ए हो सखी फोनवा पकहे आवत बहानी करेला हो कामवा अचके में पूछली हला सहम से सखी के हमरो नाम। कैसे पकड़ा गइले 3 बजे भोरवे में, कैसे पकड़ा गइले 3 बजे भोरवे में। ए सखी सैया हमर धारा गइले रात नई हरवे में। ए सखी सैया हमर धारा गइले रात नई हरवे में। सखी डीजे विकास पर कहा समरले सखी रे हमरो भतार के तबो न उतरल माथा से उनका सखी रे भूत प्यार का कोई सखी सुनो न है डीजे विकास पर कहा समरले सखी रे हमरो भतार के तबो न उतरल माथा से उनका सखी रे भूत प्यार सतक के बैठल रहे आनंद बहरवे में। सतक के बैठल रहे राजू बहरवे में। ए सखी सैया हमर धारा गइले रात नई हरवे में। ए सखी सैया हमर धारा गइले रात नई हरवे में। ससुरा से मिले है खातिर आइल रहे घरवे में, ससुरा से मिले है खातिर आइल रहे घरवे में। ए सखी सैया हमर धारा गइले रात नई हरवे में। ए सखी सैया हमर धारा गइले रात नई हरवे में। दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो नौनौरा।